बाबा प्रणाम। खुश रहा। कहा का परेशानी बा? ए बाबा हमार पतो दिन प दिन सुखले जात बा, तनी जांच के बताई का बात बा। ठीक बा, हम अब यहाँ बतावत हई। लखा दुआ। हाँ बाबा। हमार झोली दे। हाँ हाँ ले ही बाबा ले ही। जल्दी हमरे कांस में आवा, आपन तू पहचान बतावा। चल कमालपुर कत कवलियाँ कदई, अगर सत का पूजा खैले होखे त चल। ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा। लगत बा एकर जबान काटल बा। ये बाबा लगत बा के जिंदा भूत पकड़ ले हव। मामला गड़बड़ बा, जल्दी ना छोड़ी। बाबा कौनो उपाय लगा दे। दिया बुता देव भड़कतबा, दिया बुता देव भड़कतबा, दिया बुता देव भड़कतबा, दिया बुता देव भड़कतबा। बहुत जबर बा छोड़ी न जल्दी, बहुत जबर बा छोड़ी न जल्दी, गठरी मेले छरकतबा। दिया बुता देव भड़कतबा, दिया बुता देव भड़कतबा, दिया बुता देव भड़कतबा, दिया बुता देव भड़कतबा। पावन से ना माने नैहर के तोरा बरम्बा, नूरी लैला खोजत बड़ुए यही से मामिला गरम्बा। धरत पावन से ना माने नैहर के तोरा बरम्बा, नूरी लैला खोजत बड़ुए यही से मामला गरम्बा। गाँव का देसी मुर्गा चाही, गाँव का देसी मुर्गा चाही, यही से इतना कड़कतबा। दिया बुता देव भड़कतबा, दिया बुता देव भड़कतबा, दिया बुता देव भड़कतबा, दिया बुता देव भड़कतबा। गाँव के कतही सिवाना में मागता पन ठावरे, अदे पार में केहू न देखे तब होई बैठावरे। गाँव के कतही सिवाना में मागता पन ठावरे, अदे पार में केहू न देखे तब होई बैठावरे। लड्डू लवांग जनेव खड़ाऊं, लड्डू लवांग जनेव खड़ाऊं, फूल दियला पे करकतबा। दिया बुता
बुता देव भड़कत बा दिया बुता देव भड़कत बा दिया बुता देव भड़कत बा दिया बुता देव भड़कत बा। लकड़ू जमालू छवि नाथ से कुछ न गोरिया होई हो सूबेदार के चक्कर में तू देवसरिया धोई हो। लकड़ू जमालू छवि नाथ से कुछ न गोरिया होई हो हवलदार के चक्कर में तू देवसरिया धोई हो। कुल उपाय मनोज लगावना कुल उपाय मनोज लगावलो तबो ही इतना छरकत बा दिया बुता देव भड़कत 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 बा। ए बहुते जबर बा छोड़ी न जल्दी बहुते जबर बा छोड़ी न जल्दी गठरी मेले छरकत बा दिया बुता देव भड़कत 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 बा दिया बुता देव